कैलासवासी मातोश्री। मोताबाई रामभाऊ राठोड, ई आपणे माईती चलेगी। आज 14 दन वेगे। तीन बेटा, दी बेटी असो परिवार। इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेल गेला गगनावरी। जन्मेन एक बीज आवच मात्र जना रोप तयार वेजावच। रोपेरो जना झाडेर माई रूपांतर वच। हॅलो। ओन शाखा, देठ, पान, फळ, फूल, खूप काही वेजावच। असो मोठो परिवार ये ठिकाणेर ऊपर लार वारसा घडान मेलगी। गेले आपणे माईती चलेगी करताणी जो साधू संत केवे प्रमाणे ती केवाळ छ। याजसाठी केला होता आठा, शेवटचा दिवस गोड व्हावा। कारण वो आपणे माईती चलेगी आज ओनूर नामेरो शेवटेरो दन। ई शेवटेरो कार्य छ। आठवण विय, जिवाळा विय। आजी आपणे माई छ करताणी किये तो वर्ष श्राद्ध किंवा पुण्यतिथी चलाती। मात्र आजेरो शेवटेरो कार्यक्रम करताणी ये ठिकाणेर ऊपर सुश्राव्य अशा प्रकारे ती हरिसंप्रदाय अमरनाथ महाराजेरो ये ठिकाणेर ऊपर सुश्राव्य अशा प्रकारे कीर्तन वेगो महाराज। यात्रा भरो आठास का करेर छ, का करणू लागत छ, एन शास्त्र संमत छ भेन काई? साधू संतेरे विचार छ। कारण जन्म मृत्यूरे सोहळार माई आवगे, मनक्या जन्मेर माई आवगे, तो मनक्या जन्मेर लारेरो ई कर्म, ई शेवटेरो कर्म छ। अब ई शेवटेरो कर्म करा, ई जीवात्मा चलो जावच। जना ओन पुष्टी दे सारू, ओन काईती जो आपण एखादी खेच्यानी आंग जर माटी जर आवत हाकालेन डगरगो तो बाई लारती 10 वाजे नेरी पण दे मेलच। जसे प्रकारे आपणेती काही शिदोरी देतो आवच काही, ई वोनूर सात्विक सुपुत्र, तीन बेटा ब्रह्म विष्णु महेश सरीक, दी बेटी, इसे कार्य घडायला वोनूर गणगोत सगा सेण भाईबंद, वो याडीरे आत्मान चिरकाल शांती लाभ। आणि ये राठोड परिवारेन दुःखे माईती सावरे सारू, वोनून दिलासा दे सारू, भगवाने समू प्रार्थना विनंती अर्जी अरदास करेचा, ए सेवा भाया, ए राठोड परिवारेन सद्बुद्धी द, आछे विचार द। आणि ये दुःखेर माई सामील वेवाळ गणगोत सगा सेण भाईबंदेन सद्बुद्धी द, वोनूरे संसारेर माई हरो भरो र काढा, हरो भरो। सुंदर अशा प्रकारे ती तमारे समोर भजनेर माध्यमेती विचार सुनायवा सुरुवात करेवाळो राजूभाऊ महाराज, हमार बंडू महाराज, उषाताई, दत्ता महाराज घनाळा आणि आदरणीय हमार गुरुतुल्य हरिभक्तपरायण रामरावजी महाराज खपाट पिंपरीकर सुंदर अशा प्रकारे भजनेर माध्यम मांडेच। पण भजनेरो खेळ थोडाशेक वेगळोच वाटच। वेगळोच छ। गोरमाटीम भजन म्हणजे कु वेईछाय कच। भजन असं वेईछाय। देखो नी, नंगाळेम डळी न रे तोय चाल जावच, पण नंगाळ चरको पाहिजे, तेच पाहिजे कच। ओम डळी रेनी भेन काही। जेर माई डळी छेई चा वो नंगाळ चरको। अभी असो तेज झणकारो लागत छ महाराज। थंडी कु जाय कच। हमार शंकर महाराज ये ठिकाणे ऊपर थंडी घाले सारू थोडाशेक ये भजनेर माई रस लाय सारू भळगोच करताणी ओरो आभार व्यक्त करू छू। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सेवा बडो ब्रह्मचारी रे, शक्ती गुरुदेव। हाते माई लगी देवी, ओ नंदी देवी जमा। पुरुषेर बळायो श्री रे, बरमुटी खाडो रे। गुरु प्रेमदास भारतुदारी, सेवा सेवालाल महाराज की जय। बालकृष्ण भगवान की जय। भगवान भगवान की जय। गुरुनाथ भगवान की जय। जगदंबा देवी जय। रामरावजी महाराज की जय। दास महाराज की जय। भाई सब साधु। सतगुरु संतोन की जय। से हेन बेटे जको थोडीशी काळस कठाळो बाजू वेजाव करताणी एक बार भगवानेर नामेरो जय करा। बोलो सेवालाल महाराज की जय। पेली तो साई आबा केरी बोलो। पेलो प्रथम हिम्मतलाल महाराज याडीन ध्यान कररे छा। याडीरे कार्यक्रम ऊपर याडीन ध्यान कररे छा करताणी ये प्रसार माध्यमेती पुचायवाळ हमार आजेर गोर झणकार यूट्यूब चॅनल एन चलायवाळ हमार अंकुश राठोड गंगाखेडकर, मेरो पण थोडासेको आपण इशारो जर दिने करताणी काय कररे छा याडीन? दुसरी तो साई आबा याडी जगदंबान ध्यान किदे। सेवालाल महाराजेन विनंती कररे छा। ये साउंड सिस्टम मार हमेन काई कळेन भेन काई। जेती लगायवाळेनच विनंती छ, तार तार हिशेबेती लगा। हम काई छ ढोरूर म्हणजे एक बार चरान लगे तो कुणसो ढोर केवढ जरा काई कळेन महाराज। वशे प्रमाणेती थोडासेको तार तार हिशेबेती का कररे छा विनंती। याडी पावडी जबाबदारी पड जाव छ महाराज। कारण याडीर मायान जोड छे छा। बेटा सारू याडी, मालके सारू वर बाई, नाती पोते सारू दादी, भाई सारू भेन बण जाव छ। एकच बाई पण अनेक रूप लेलं छ महाराज। करताणी याडी जगदंबान ध्यान किदे। शा भया गोर समाज दैवत लोगो करताणी दुसरी तो साई आबा। गुरु सारू ब्रह्मचारी। आपण जेतालालेन ध्यान किदे, दानशूर बामणालालेन ध्यान कररे छा। जेता भाया जातू जातू वर्णन किदो महाराज, सात्विक विचारेर देवाण घेवाण किदो। सामकी माता स्वतार बेटान बचाये सारू पाच बकरार दामण कबुली। जेतालाल महाराज काटे दिनो कोनी रे। जेतालाल महाराज काटे दिने कोनी, याडी तो जबान चलेगी छ। स्वतार बेटा सारू स्वतार जीव देनाखी। मालकेर वचनेन पाळी महाराज। आणि बेटार जीव बचाई, बेटारो जीव बचाओ। तर थाळी वो जेतालाल महाराजेन विनंती करेचा, अग्नि माहिती बोलो की समाजेन इशारो दिनो, इशारो दिने। सावती तो साई यादा। एक सामका धर्मणीर बोडी कोनी, एक सामका ये जगेर याडी वेगी महाराज। सेर सांभळन लेवाळ सामकी, सेर काम करेवाळ सामकी, आज ऊ जगेर याडी वेगी। करताणी हमार प्रेमी विशाल नाथराव पवार, रेवाळ कवडगाव, येनु संत 21 रुपया। समाधान संजय जाधव, पठाण मांडवा, एलूर संत 21 रुपया। आणि रामधन खेमा पवार, रेवाळ अतेरच हाली मुकाम कनेरवाडी छ, पण मार सायखेडा गणेश नगर ये ठिकाणी पर बी वास्तव्य छ। कोनी आप दी जाग छ रे, विचार भूल गया हम। करताणी ओनु संती पण 21 रुपयार पारितोषिक आवच महाराज, हमार दत्ता महाराज जे केजू। देव धुंडेर गरज छे छा, देव मळगोच पण कळरो कोनी। वा वा। देव मळगोच पण कळरो कोनी, ई आपणो दुर्भाग्य छ। कारण कर्म चुको करताणी, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले। कारण कर्मे पर से निर्भर छ। भगवान नसीबेम काई लखे दे रे, एखादी गरिबी आव जाय दे महाराज। ओ, सामकी याडीर गरिबीर विचार जर मांडे आपण, तर मग हमारच काई महाराज, एक टकेर अनाज खायन आधार छेचा, रेन घर छेचा, वडे पेरेन लत्ता कपडा छेचा आणि पुटे पाच भाई सुद्धा छेचा रे। एकच बेटी न एकच बाप रेगे। करताणी वशे माहिती सुद्धा दन काढीचन वो जगेर याडी वच। बस तमार हमारे नसीबन तो भगवान हाथ देना कोच, बहुत दिया रे, बहुत दिया, आदमी हमको बना दिया। करताणी हमार भाणजो। ज्ञानोबा। महाराज, हानू कोनी, भाणजो घणो हाल हालन झील बोलोच करन मामा ओडी छोडोच। हा, ज्ञानोबा गेमा, बरोबर छ का? राठ, हा? गेमाच केरो छु म, येमा कोनी। ज्ञानोबा गेमा राठो। भाणजो हिम्मतलाल घणो झील बोलरोच करताणी 21 रुपयार पारितोषिक। भजने मा गाऊ तारो नाव महाराज। राधे श्याम यादव मारे महाराज। वा भाई वा भाई वा। भजने मा गाऊ तारो नाव महाराज। राधे श्याम यादव मारे महाराज। ए दिली तारो रे सुद्धा। भगवानेन दरखे, मसोबा, मसोबा। भगवान बोलतो, याव जात भेन का, हो, हो। का केरो छु, वर्म केरो छु, जाणलो। वा। साधु संतेर विचार तमारे समोर मांडरे छा। आखा विश्वेरो मालक देव रेर बाद देवेन काम करू लागेच काई राजू महाराज? देवेन काम गरज छे चा महाराज? आपण महाराज छा तो घरेर काम से छोड देरे छा। हा। टटम टम करते फरते भररे छा। खाते पीते। अरे, सेन देवाळो देव भगवान सुद्धा भक्तेर घर काम करच। माटीरेच काम करच असो काई छे चा महाराज? ऊ बाईरोई काम करच। ओन जे छाय जको तम जसो बणाय वसो बणच। वो भगवानेन देव छे चा, तम भाटार माई बांध नाके, कोई कपडा पेरान बसार दिने, आणि कोई काई बणाव छ को देवेन केतु आई रे, करताई करे छा। भजने मा गाऊ तारो। तारी माया केली तारी। ओर माया केनीच कळेवाळा छे चा महाराज। हो, भगवानेर माया निराळी रे। कती तावडो, कती शिराळी, काई काई जाग, काई काई विचार करच, काई गोरमाटी नसीबेम साटा तोडेरोच लक मेलच काई भागच। असो कसो देव छु। अरे देव लखमेलो कोनी, लखे दो रे बोला, पण बदलारो काम तार हातेर माई छ। वाह। सूत्र देना को गणित कळगोनी महाराज, गणित जर कळेर विय तो सूत्र मालम छे। जेन सूत्रच मालम छे चा, ओन गणित आयवाळो छे चा। जेन वजा बाकी बेरीज कळेनी हिम्मतलाल महाराज। देव मळाय सारू भाव चावच, देव मळाय सारू भक्ती करू लागच। वा, वा। अब देव आहे, भक्ती आणि भावच कळो कोनी हमने। हा। आपण देव मांगरे छा। आपण प्रत्येक मनक्या सुखे सारू धडपडा छा। हा। प्रत्येक मनक्या सुखे सारू धडपडा छा। आज संसारेर माई अतरा जे काम काबाड कष्ट कररे छा, येरे लार एकमेव उदाहरण जर विय, ऊ छ सुख, ऊ छ सुख। आणि सुखे सारू धडपड्याळो मनक्या पण मूळ जको दुखेर छ महाराज। साधू संत के दिने, आपुला तो देव एक करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे। हमेन देवच कळो कोनी, देव मळगो छ, पण कळो कोनी। कु मळगो? साधू संत केला, ज्ञानेश्वर माऊली कछ, सकळ तीर्थाची अधुरे जे का, माता पिता रे त्यांच्या सेवेसी शरीर किरे लोण कीजिए। आज देवेर अंशेर माई जर रूप विय, याडी बापेरो, याडी बापेरो। याडी बापेरी सेवा कर पावाचा हे जना। याडी बापेरी सेवा कर पावाचा हे सेवा करे सारू कुणसी डिग्री लागेनी, कुणसी डिप्लोमा काढेर गरज छे चा, कुणसी शाळेम जायेर गरज छे चा। वा, वा, वा। हो, भरला मायेचा बाजार, येच हाटेर माई बेटे बेटे शिकेवाळो चावच महाराज। करतानी हमार प्रेमी डॉक्टर विशाल विठ्ठल पवार, एनुरे सामती 51 रुपयार पारितोषिक आवच। देवेर महत्व केरे छा, देव कत रच, कारण देव जर आपणो वेजायेर बाद आपण कुणसी वातेर कमी पडेवाळ छे चा, देव छ याडी बापन येरो वर्म जाणे सारू। याडी बापेरी सेवा कर। एक काम करेवाळो मनख्या रोहिदास बाळ जे छ मार जातेरो रो महाराज। विचार बांधा मला नाही। काम करे बिना खायेन मळेवाळो छेई अन्न। आणि याडी बापेर सेवार माई सुद्धा तत्पर रेवाळो। याडी बापेर सेवा सारू काम करे सारू तळमळ करे महाराज। आणि काम काई असो आपणे नाई साटा तोडेरो 12 मिनार 6 मिनार मळच काई रामधन मामा। अब काई बापू 6 मिना परत पट अब सुरुवात वेगी लोकुर उचल। ये फिटे कोण? ये साटा तोडे। नाही, वामन मुकादम। मुकादम तू। काय? सकरात कंती सुरुवात वे जावच महाराज, उन्हाळ्यार माई नील वे जावच, पावसाळ्यात यू करन देखच छ काई कच। हा, हा। ए मनख्या, व्यवहार कळी चाये महाराज। जेन व्यवहारेरो ज्ञान कळेनी रे, वोन सुख शांती मळेनी महाराज। करतानी खेदीने ई वात काम करे सारू काम करतू करतू याडी बापेर सेवा कु किदो रोहिदास बाळ। जोडा सीड महाराज जोडा। आणि जोडा सीडेवाळो मनक्या याडी बापेर पाळणार माई याडी बापेन घाल मेलोन चोटीती दोर बांधतानी जुजू काई झटको मारे कामेरो चाल, जुजू चोटीती पाळणा हाल महाराज। अरे वतरी सेवा करे छे रे, फक्त मिठो बोलेर छ, आपल्या मुंडेती मिठो बोलेर छ। आणि सुख दुखेर खबर विचारेर छ, अतरा जरी वेगो तो याडी बापेन समाधान, याडी बापेन समाधान। ए सेवा कीदो देख पुंडलिका। अरे वा, वा। ओ बोलो, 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 घासणिया। याडी बापेरी सेवा कर। ए बाळ पुंडलिका याडी बापेर सेवा मा। ए दोरका वाळो ना छोडी आयो धामा। वा भाई वा, भाई वा। विठोबारायाला उभे याडी बापेरी सेवा। पुंडलिक बाळ याडी बापेर सेवार माई। द्वारकारो कृष्ण भगवान आयो न पुंडलिकेन बोलेन लागो, पुंडलिका, तार भक्ती देखन आयो छूं रे, मने सेवा करू वाटरो छ के लागो भगवान। हो। याडी बापेर जीव आब जाव पच जाव वाटरो छ, जत्तानी श्वास वत्तानी आस के लागो। जत्तानी श्वास चालरो वत्तानी सेवा करेत भगवान। जेरे बाद तोन म बोलू छूं, अरे कमीत कमी हुबर तो क भियो, बेस तो करे, वटा ईट फेका दिनो, आबे लोग उभो किदो जो हमार दत्ता महाराज के लागो न सासीज उभो छ रे, युगे 28 येती, आपण नुसता देवेन उभो कर मेले छा, पण आपण कत छा येर समतो देखा। हो। आंगाड्या आचरण, बोलेवाळ हमार बंडू महाराज के लागो। जेर आचरण शुद्ध छ, जेर विचार आचे निकळछ, जेर विचार आचे छ महाराज, वरो विचार म्हणजे भविष्य। भूत, भविष्य, वर्तमान तीन काळ सोबत लेन चालेवाळ, वोन से कळच, वोन से। आचो बलाय कळालो। आचो काई छ भला काई छ आपणेन कळी छ। भजन वो होता है तेरा, कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम। कोटि पाप काय अनंत पाप विय। हा ना। आणि तेरा कटु पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम। कटू म्हणजे शेती न फिटे सरीको। हॅलो। कोनीलाल सिंग महाराज। ए, वाल्या कोळीरो पाप फिटे सरीको काई? राम राम महाराज। कोनी वेतो महाराज। संतेरी की दोर संगत, राम नामेरी की दोर पंगत, सुखी लगडी ना खुदा। खरो हिशोब। कारण का केरे छा, आपणे मायरो दया प्रेम वे लागो कमी। याडी वेला करू करच रे, आणि बेटा देखू करच महाराज। सासून बोडीरो जर न जमे तो बेटा गचप हुबो हुबो देखच। काही काही ठिकाणी ऊपर आठवण आव जावच। का याडीर सेवा करेच महाराज? एक याडी घरे माई जर ये शंकर महाराज। याडीन बेटार हाक पडते बराबर वोर खाणो पिणो दप्तर बांधन सज्जर रकाडन डबा देन वाट लगाणो, लगेच मालकेर हाक पड जावच। केवढी गियो तू? मन निकळेर छ। जायच केरे वोर डबा तयार महाराज। येरो हियो कन हियो सासू माईती हाकच मारी। सामळी केवढी गी सामळी? सासूरो एकडी दरोडो रचच। अन लकडी टेकतो टेकतो डोकरा जावचच। फलाणिया तरस लागीच, पाणी तो द। अब डोकरान पाणी दिनी की न दिनी की पोतो आन हुबर जा, दादियो। भजन करी आयच के लागो, चटको धो, चटको। एकच बाई शेरो रूपलच रे, वोन कुणशी दनेर सुटी हुई दत्ता महाराज। याडीन रविवार छ क सोमवार केतो आहे काय? 24 तास सेवा करेवाळी बेटी जको याडी। हाव। पण येनरोई थोडा सको वर मत चुक जावच दत्ता महाराज केच वाळोच। का यात्रा बोलो जे छ सामकी जगेर याडी वछ, पण तम का होनी तमार लार थोडा सको धोरण छ महाराज। बोडी वेताणी जर छलेगी तो बेटी वेताणी राब जमावा छा। जू बोडीर जागा आपण बेटी वेताणी काम जरी किदी, तो सासू याडी बन जावची, याडी। भजन म्हणजे हे जावच महाराज ना तमाशा मनोरंजन वेगो, वोन कच भजन, वोन कच। इथं की हम पिसा सारू काही कराछा। महाराज पिसा सारू काही करेनी। पण पिसावाळो महाराज जर वेगो नी, वो काही रंग बदलावच महाराज। एकांदी जर केदे ल एक माफ करन केदो तो उई मापई खपकावच। एकांदी बाई उठीन भियो, पांबडी वडन नाच कतो उई नाचेन लग जावच। काय जे पिसा मळरेच नी, कामेर दामच करन कच पणी। आता येथे पाहिजे जातीचे। वा, वा। आता जातीर पाय तो ये दुःखे माईती सुख मळच, सुख। दोषे हाकालो गुण समाळो। जगताणी रकाडो ई माळो। दोष हाकालो, गुणेन समाळो। जना हमार रामरावजी महाराज के लागो, आछो बलान हाकालो, आछो माल भरलो, सद्गुणेर माल छाय महाराज। आणि ई माल कना कामी दछ, याडी अब छलेगी करो वोर गुण गारे छा। जे आछे गुण भरमेले छा ई शेवट तमार कामी आयवाळा छा, तम जायेर बाद बी कामी आवछ। आणि याडी तारो पापेती मुक्त वे सारू आजेरो अन्नदान आणि भगवानेरो भजन। जना वर्षे श्राद्ध करियो तम। खरंच शेवटेर छ महाराज। अतरीच पुण्य कामी आवजाय, अंजेर जन्म मा आचो बळी करताणी। आजेर भजनेन मारे पुरता, मारे भजनेन म पूर्ण विराम द्यावं। घरो जावं। याडी तारो। जातु जातु मात्र होटो फरतानी देखेवाळ ये याडी बाप। मार बाल बचार खूब ये। कुण समाय करिय, कोई साथ दिय क न दिय। करतानी भगवानेन महाराजा कच, भगवान, काई संकट ये तो मारे ऊपर धरे। असे एक कोनी 84 योनी भोगी म। पण मार बाल बचान सुखेम रखाडेस। दुःख मत हरदाय देस, वोनून तावडो मालम छेचा, वोनून थंडी मालम छेचा, वोनून काम करेर मालम छेचा। आ तो खरायवाळ ये याडी बापेर आजी शेवट इच्छा रच महाराज। आणि ई इच्छा पूर्ण करे सारू असे सात्विक सुपुत्र जन्मे करता आज आनंदेरो शेवटेरो ई दुखेर सोहळार माई सुख भेळे सारू भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। आणू लागो रे दयाळू तोन या।